दोस्तों अज असां सां गॾु आहे ही गूंगो ऐं कलनि खां पहिरियों आहे माज़ूर फिदा हुसैन बुर्दी ऐं उनजो ही गुलनि जहिड़ो बछड़ो बि असां सां गॾु आहे शाद साहब जेको 7वीं क्लास जो शागिर्द आहे ऐं हिन यार जे लाइ असां वीडियो रखियो होसीं। उन खां पोइ असांखे 10,000 रुपया असांजो डोनर आहे दोस्त मंगी साहब हुन मोकिलिया ऐं 1,000 रुपया हिकिड़े दोस्त मोकिलियो 11,000 रुपया। बाक़ी तो इनके को मोबाइल वगैरह कोने के दोस्त जो है हिकिड़े चयो असांखे इनबॉक्स में नंबर ॾियो पर हाणे असां वटि हिनखे मोबाइल हुजे हा त हुनजो नंबर ॾियूं हा न ही मिस्किन माण्हू जो नंबर किथां अचे। बहरहाल ही 11,000 रुपया आहिनि जेके हिनखे ॾियूं था, जेके हिन मां कन्फेक्शनरी जो कमु कंदो ऐं पंहिंजे घर जे आॾो दुकानु हलाईंदो। ही पाण बि गूंगो आहे, हिनजी जेका आहे उहा घरवारी बि गूंगी आहे, यानी नंढड़नि जेको नंढड़ो गुलाब जो गुल आहे हिनजी अम्मा बि गूंगी आहे। अम्मा बि गूंगी आहे न बाबा। हाँ ही तव्हांखे असां पैसा ॾियूं था, ही वठो 5,000, ही 10,000, ही 11,000 रुपया। हाणे हिन पोइ छा कंदो तव्हां? दुकान खोले थो। ही त रक़म तमामु नंढड़ी रक़म आहे, थोरी रक़म आहे। जेकर को दोस्त हिननि जे लाइ मज़ीद रक़म ॾियणु चाहे या मदद करणु चाहे त असां हुनजे नाले सां हुनखे वीडियो ठाहे मोकिलींदासीं ऐं अमानत हिननि जे हवाले कंदासीं। क्योंकि हाणे 11,000 रुपये में छा मिलंदो? कुछ शयूं मिलंदियूं जेकी ही रखंदा, पर ही तमामु घटि पैसा आहिनि। तमामु ॾिसंदड़नि खे जेके असांखे ॾिसी रहिया आहिनि, जेके जिथां जिथां ॾिसी रहिया आहिनि, हिननि जे लाइ वीडियो बि शेयर कयो ऐं हिन माण्हू जी मदद कयो। छा चवणु चाहींदे? छा थो चवे? ॿिनि माण्हुनि ॾिना आहिनि, हिकिड़े 10,000 ॾिना, हिकिड़े 1,000 रुपया ॾिनो, उहे तव्हांखे 11,000 रुपया ॾिना आहिनि। हा ठीकु आहे न। बाक़ी अगरि कंहिं दोस्त मदद कई त पोइ तव्हां सां अगरि असांखे को मोकिले थो त तव्हां सां राब्तो कंदासीं। तव्हांखे नंबर लिखी ॾिनो आहे, वरी पोइ कंहिंजी न कंहिंजे मोबाइल तां राब्तो कजो त वरी पोइ तव्हांखे चवंदासीं त तव्हां पर जेकर कंहिं कयो त तव्हांजो हाणे मूंखे घर जी बि एड्रेस ख़बर आहे, पोइ त मां तव्हांखे दर ताईं अची ॾेई वेंदासीं। ठीकु आहे न। जी दोस्तों, ही असल मुस्तहिक मिस्किन आहिनि। अगर को भी दोस्त अहबाब हिननि जी मदद करणु चाहे त हिननि जी मदद कयो ऐं यकीन तौर ते अहिड़ा ई माण्हू हूंदा आहिनि जेकी अव्हां जी मदद जा हक़ीक़ी मुस्तहिक हूंदा आहिनि। असांजो ही नंढड़ो अमल आहे चूंकि ही पैगाम पहुचाइणु। बाक़ी त जेको आहे अलाह मदद कंदो आहे, उहो मदद तव्हां दोस्तनि जे थ्रू थींदी आहे। पोइ जेकर हिननि माण्हुनि जी मदद कंदो त अलाह ताला तव्हांजी मदद कंदो। चूंकि ही 7वीं क्लास जो बछड़ो आहे। पुट किथे कहिड़े स्कूल में पढ़ंदो आहे? पायलट स्कूल में पढ़ंदो आहे। अगरि को अहिड़े ॿार जी कफ़ालत कंदो हुनजो छिकल बूट बि आहे। बसि हाणे दर्दनि ते मां नथो लिखां, नथो चवां, बसि एतिरो काफ़ी आहे। अगरि कोई मदद हिननि जी करणु चाहे त महिरबानी करे राब्तो करे। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। असांजो ख़िदमत अल्लाह जी रज़ा जे लाइ।